मैं तुम्हें बोल दिया ना, इधर इधर इधर, क्या बात है तुम्हारे साथ? काटे रहे बा। ये अम्मा के दाल चावल दे दें और एक बिरयानी दे दें 1 किलो। बिरयानी चिकन खपे, सादी खपे, केड़ी खपे? माशाल्लाह, माशाल्लाह। चिकन वाली दे दें आप 1 किलो ना। शेर शेर। अब छोकरा, चिकन 1 किलो पार्सल कर। और इसमें खुशियों का जर्दा भी होगा। माशाल्लाह, बहुत जर्दा है, घणो कुछ है। शेर है, शेर। हाँ, सही सही, हजार गाला। हाँ। मसाला मसाला अच्छा है ना साईं? अदा, मेरे को भी चावल दे दो। रात में मिलंदी आहे इहा? साईं, रात में छा मिलंदी आहे मान? हे घर लाइ पार्सल कयां, 4 बजे ताईं हूंदो। 9 बजे ते हूंदो, पोइ घर हूंदो आहे पासो। अच्छा, पोइ घर हूंदो। हा। आप एक काम करें, दाल चावल। तेज़ आहे, ॾाढी तेज़ आहे, ॾाढा मसाला अथई, ॾाढी तेज़ आहे, हा। असल में अम्मा ठाहींदी आहे घर जेको आहे, त हिन जे करे 2 किलो बिरयानी पार्सल करे, हिकिड़ी मासीअ लाइ दाल चांवर पार्सल करे, माना सफ़ा चटपटा हुजनि जीअं। हाँ, सही है। विझंदो साईं, हिन में कहिड़ा मसाला थो विझे? ये वहाँ बैठ के आप खा लें, प्लीज आप तंग ना करें, मुझे बात करने दें। न, असां पाण में था ॻाल्हायूं। अच्छा, मुझे जो है एक काम करें कि 10 किलो की देग भी बनवानी है ना, तो उसमें ये है कि कितने तक की बन जाएगी? 10 किलो जी देग तव्हांजी बाबा ठहंदी जेको आहे घटि में घटि 11,000 रुपए जी। 11,000 रुपए की? हुन में आलू वारी ठहंदव। आलू वाली है? ऐं गोश्त पवेसि, गोश्त त पोइ। साईं, हिकिड़ो मिंट, छो लेडीज़ आहे, हुन सां असांखे ॻाल्हाइण ॾियो। मां हुन तव्हां इहा कुते वारी ॼाड़ी विच में हणो था, कुझु शर्म कयो, पर ॿार बीठा आहिनि, कीअं था ॻाल्हायो हूंदो सूंदो जेको आहे। तव्हां छा थो ॻाल्हायो? हा बाबा, जेको आहे सो ॿ आलू वारी ठाहींदासीं 11,000 जी। हा, अगरि कुकड़ी चवंदव ॿूटी त पोइ उहा 13,000 जी ठहंदी। हा, घर बि पुॼाए वेंदा। सुभान अल्लाह, साईं, वाह जा आलू विधा अथई। हेलो, क्या मसला है तुम्हारे साथ? मैं एक घंटे से देख रही हूँ, तुम बकबक करे जा रहे हो बीच में। वहाँ बैठ के, ये भी इतने सारे लोग बैठे हुए हैं। गिराए सां ॾिठो ठाहे। ऐं तव्हां कस्टमर हो बि कस्टमर आहे मुंहिंजो, तव्हां पाण में तव्हां भले वेठो। तो आप यहाँ बैठ के खा के यहाँ मर जाए ना। छाजी चई? भई, तव्हां ॻाल्हायोसि। खामा खा में दिमाग खराब करे जा रहा है, बीच में लुकमे दिए जा रहे हैं। वहाँ बैठो, अब नहीं बोलिएगा। वेहां छो तोखे छा थो थिए? असल में हे थोरो दिमाग़ जो क्रैक आहे, हिन मां घर वारा बि तंग आहिनि। छोड़े, मां क्रैक थी आहियां मां। मैं तुम्हें बोल दिया ना, इधर इधर इधर, क्या मसला है तुम्हारे साथ? मां ॿुधायां जो मां माण्हू वठी ईंदोमांइ तुंहिंजे पोयां। माँ मां माण्हू वठी ईंदोमांइ, मुंहिंजी बेइज़ती थो कराई हिकिड़ी माईअ खां। ॻाल्हि ॿुध, माई हक़ ते आहे, तुंहिंजी बेइज़ती करे थी, तूं कलाक जो कुते वारी ॼाड़ी थोड़े। मां बिरयानी जी ॻाल्हि थो कयां। बिरयानी जी ॻाल्हि थो तके, तुंहिंजी हीअ चाची आहे, तुंहिंजी पुफी आहे, हिन लाइ तूं तके थोड़े। मां जो शेर हली। तूं हिन लाइ तके थोड़े। थो वठेसि न तूं बि, हलेसि चको हलेसि। नहीं, हैंडल लाइ। मुझे एक बात बताओ। हाँ। मैं 10 मिनट तक खड़े होके इसकी अरे, क्या अरे, क्या मसला था? अरे, क्या मसला था? क्या मसला था? हाँ? क्या मसला क्या है, हाँ? हे हेले के पर मां बि मोचीअ खां खणी आयो आहियां जेको आहे। मुझे आप ये बताएं। हुकुम कर, हुकुम कर जी छोकिरा, पार्सल कर बा। अच्छा, मुझे ये बताओ कि इसमें से कितना कम हो जाएगा? पुट, बकाया त ॾे न, बकाया के ॾींदो? बकाया मुंहिंजा पिटी, मां बिरयानी न खा। अरे, तूं पैसा ॾिना किथे आहिनि? बकाया जेको आहे सो तोखे ॾियां। 500 रुपया ॾिना मांइ। 500 ॾिनई? हे पाण पटा असांजा पैसा हे पिया आहिनि, काॾो तूं 500 ॾिना जेको आहे सो? ॾिसां। हा, ॾिस, खिसे में पिया थी। हुकुम कर, तव्हां ॻाल्हायो, हुनखे छॾियो, ईअं आहे, फालतू कुतो आहे, पियो यकी हणंदो। सुभान अल्लाह, हेॾे तकियो, थोरो तवजो फरमायो, तव्हां इहो ॻाल्हि पिया कयो, घणे पुॼाईंदव। पिया आहिनि, सॉरी सॉरी सॉरी। हो गया आपका? आप जाएं। अच्छा, आप ये बताएं कि 10 किलो की तो देग हो गई। हे वार साईं, वार हे ज़ुल्फ़ी ॾिसी त वार ॿुधई, वार किथे ठारायां? सैलून में जो आहे। हे रेड़ीअ जा बिरयानी आहे, दाल चांवर, को सैलून जो दुकान न आहे। पोइ मां नाईअ जो पुटु न आहियां जो तुंहिंजा मां वार ठाहियां। माशाल्लाह, माशाल्लाह, हिन महिल हिते दुकान कोन्हे। दुकान कोन्हे को, हिन महिल ही बिरयानी बिरयानी आहे असांजी, माना तमामु मशहूर थी तुंहिंजी। हा, हे मुंहिंजो उस्ताद थी खालिद भाई। उहो मुंहिंजो मामो आहे न। तुंहिंजो मामो आहे? हा। हो त भलो, पोइ तूं किथे वियो आहीं? न मूंखे कर। छा कहिड़ो, छा कयो आहे तोखे? बिरयानी खावां थो, खाइण जे पैसा ॾींदोमांइ। साईं, तव्हां मेरा मतलब है कि अदी तुम इसको छॾियो, असां सां ॻाल्हाए जेको आहे, हुकुम कयो। तो मैं ये कह रही हूँ कि इसमें जर्दा कितना होना चाहिए? ये जो खुशी छोला, छोला वॾा विधा अथई हिते, छोला तमामु वॾा छोला आहिनि, छोला। مان کي ماريو، مان کي ماريو. هي هڻ، ادي، ادي ٿو چوان چئي، جانو هي هڻ مون کي ماري چڪو آ تو. تو ڀائي ڊسائيڊ ڪر لي ادي يا جانو. بس بليڪ پريشر هو تو ٿي وڃي، جيڪو به آهي بس ٺيڪ آ. اچھا ميري بات سنو. جي ڪيا هوا حڪم. چاول ڪتني هوني چاهيي يي جو خوشيون کا زرده يي ڪتنا بننا چاهيي. خوشين جو به آهي، خوشين جو زردو آهي ۽ غم جو غم جو ڪهڙو آهي، غمگين جو. سائين تان چپ مٽائي اسان سان ڊيلنگ ڪرڻ ڏيو جيڪو اسان ڇو اسان جي روزي تي لت ٿا هڻو يار ڇو. يار ڳالهه آ مان توکي ڇا ڪيو آ ڳالهه آ مان نٿو کاوان پيسا نه ڏيندو. بابا 5 ڪلو زردو ٺهندو هڪ 10 ڪلي جي ديڳ سان صحيح تان ڪيندو آيو کڻو. ابي ابي جو هي نا فرسٽ اينڊ لاسٽ چلو. ڇا جو؟ ها چلو نڪلو. آهي. هي يار ڇا هي ڇا ڇا ٿيو هيڏو تڪي بيس مو. چلو. برائي برائي نه کيڙ پو جيڪو آ بيس ته هو. او ڍيلي دڪاندار آپ مجھي يي بتاؤ ڪي ڪتنا بنا ڪي دوگي زرده مجھي. آپ ڪو ڪتنا ڪلو گھڻا ڪلو کپندي. 10 ڪلو پي ڪتنا زرده هونا چاهيي. 5 ڪلو. 5 ڪلو ٽوٽل پيسي بتاؤ. ٽوٽل پيسا تنهنجا 12,000 هو ٿيا، 6,000 هي، 17,000 رپيا ٿي اٿئي. اڇا ڪم ڪتني هو جائين گي؟ ڪم ته اگر اهو ڪم آ ته پوء خدا جو قسم آ توهان کي مفت ۾ ٿا ڏيون. اب مجھي يي بتاؤ مين ڪتني پيسي دون تمهين؟ بس جيڪا دل چوي ڏي. ديکو ميري پاس تو صرف اور صرف 5,000 روپي هين، جس مين سي 1,000 the ڪي جائون گي، 4,000 بعد مين دون گي. آپ بتاؤ ڪي ڪتني ۾؟ 1,000 به نه ڏي. 1,000 به نهين دون؟ نه، وڃ تون. شام 6 بجي آ جاني چاهيي گهر پي ساري چيزين. سائين خدا جو قسم ٻارن ٻچن سوڌو 5 بجي ايندو مانء. بس ٺيڪ هي. ڊن هو گيا؟ ڊن سائين، ڊن. ڊن.